हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर साथ में है अभी उपासना वैष्णव जी, जेन ह आज जांजगीर म बोझ फिल्म के जज के रूप में आए रहिस हे। तो मैम ला जानथन आज के ऑडिशन के बारे में, नवा नवा कलाकार मन ला जज करे के मौका मिलिस, तो ये कैसे रहिस एक्सपीरियंस? दीदी, आप मन के बहुत स्वागत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं उपासना वैष्णव। अउ जैसे कि नरेश जी बतावत हे कि आज मैं जांजगीर म हूँ, अउ बहुत अच्छा लगिस। आज हमन 65 झन के मतलब ऑडिशन ले हन, जबकि बारिश बहुत होत रहिस, ओकर बाद भी हमन ला उम्मीद नहीं रहिस कि इतना लोग आ जाही, पर 65 झन के आज हमन यहाँ पे मतलब वो ऑडिशन ले हन, अउ बहुत अच्छा लगिस हे, बहुत अच्छा अच्छा कलाकार रहिस हे, तो कुछ के तो सिलेक्शन होए हे। अब संभव नहीं कि सबके सिलेक्शन हो पाए, अउ अगर जेकर नहीं भी होही, ते मन ला नर्वस होना नहीं है। अगली बार अच्छे से तैयारी करके आए तो जरूर अगली बार भी कामयाब होही। मैम, आप मन ये फिल्म, आप मन हवा ये फिल्म? ये मन ह एक साथ तीन पिक्चर बनावत हवय, बोझ, सास बहू और एक एलएलबी। तो शायद एमे दो पिक्चर में हमन हन, ऐसे हमन ला जानकारी है अभी तक। और हमन पिक्चर में काम करबो, बोझ मतलब वो प्रोडक्शन तले। नवा फिल्म भी लगिस आप मन, ओकर बारे में का? हाँ, हाँ, हमन आप मन ला ये बता देना चाहन कि हमर जांजगीर आए से आज दो कारण रहिस हे। एक तो आज एक पिक्चर भी लगिस हे, आजा नदिया के पार, बहुत अच्छा पिक्चर है, अशरफ अली ओमे हीरो है। और यही जांजगीर के तिवारी जी बनाए हैं पिक्चर ला, ज्ञानेश तिवारी जी ह। तो पिक्चर बहुत बढ़िया है, तो जांजगीर के सब्बो दर्शक मन से मैं अनुरोध करना चाहूँ कि पिक्चर ला जरूर देखव। बहुत बढ़िया, बहुत सुघर छत्तीसगढ़ी पिक्चर है। तो आज ओकर, कहना चाहिए, आज मॉल में लगिस पिक्चर, वो मॉल में लगथे तो मतलब बहुत ज़्यादा खुशी होथे, काबर बहुत कम मॉल में पिक्चर लगथे। तो आज ओकर फिल्म के प्रीमियर शो मॉल में रहिस हे, हमन देखेन, ऑडिशन भी लेन, बहुत अच्छा लगिस, बहुत मजा आइस। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। संगवारी हो, मोर साथ में है अभी एक ऐसे कलाकार जेन ह ऑडिशन दे बर आए हे, और ऑडिशन कहाँ होथे? जांजगीर म। जी हाँ, ये ह बहुत दूर ले, चांपा ले आए हे। तो एकर ऑडिशन कैसे रहिस, जानथन अउ गोठ बात करथन। आप मन के बहुत बहुत स्वागत है। मोर नाम है मंजू यादव, मैं चांपा के रहने वाली हूँ। ये तो मोर पहला ऑडिशन रहिस हे फिल्म के प्रति। बस इंटरेस्ट बहुत है कि मैं आगे बढ़ाऊँ, करियर बनाऊँ कि फिल्म इंडस्ट्री में अपन। वैसे फैमिली सपोर्ट उतना भी नहीं है खास, उतना भी अच्छे से नहीं है, फिर भी मैं अपन ऊपर होके हम आगे बढ़ना चाहत हूँ। कैसे और लगिस यहाँ ऑडिशन में आज? ऑडिशन तो ऐसे बहुत अच्छा लगिस हे, मतलब उतना नर्वस फील रहिस हे। जहाँ मैं सामने, हाँ, पहली बार एकर लिए, फिर जहाँ मैं पहला वहाँ गेन, सब सपोर्ट करिस, सर मैम मन बोलिस कि नर्वस फील बिल्कुल नहीं करना है, बिल्कुल अपन फैमिली के तरह ही यहाँ रहना है। जैसे कि हमन हवन, कोई दूसर नहीं हन, अपन जैसे ही हन, और वैसे ही समझ के यहाँ ऑडिशन दो, अपन कला ल दिखाओ। प्रैक्टिस तो मोर उतना खास रहिस नहीं कुछ भी, सिर्फ मैं यही सोच के आ रहेन कि ऑडिशन होथे कैसे, एला सिर्फ मैं देखे आए रहेन मैं। हाँ, मोर कुछ इरादा नहीं रहिस कि मैं यहाँ ऑडिशन दहाँ। फिर यहाँ देख के, कलाकार मन ला देख के लगिस हे कि हाँ, मोला भी कुछ करना चाहिए, अपन कला ल दिखाना चाहिए। यही सोच के थोड़ा बहुत मैं वीडियो में देखेन यूट्यूब से, फिर वही जाके मैं दिखाएन ओमन ला। सर मन बोलिस हे कि बहुत अच्छा रहिस हे वैसे, मतलब फर्स्ट ऑडिशन के हिसाब से बहुत अच्छा करे हो बोल के। फिर बोलिस कि घर से प्रैक्टिस करके और अच्छे से यहाँ और अच्छे से अपन कलाकारी ला यहाँ दिखाओ बोल के। ऑडिशन में संगवारी हो, अलग-अलग जगह से कलाकार मन आए हे। मोरे साथ में एक झन अउ कलाकार हे, जेन हा ये ऑडिशन दिलाए बर आए हे, तो एकर ले जानथन कि एकर ऑडिशन कैसे रहिस हे और अपन बारे में बताही। आप मन के बहुत बहुत स्वागत। Thank you. Audition तो बहुत अच्छा रहिस हे मोर, अउ अतना वो नहीं है कि मैं सेलेक्ट होहूँ कि नहीं, का बोलथे, काबर कि बहुत नर्वसनेस नहीं रहिस हे। और जब गे वहाँ पे तो मैम मन भी अच्छा से वो करिन, तो लगथे तो सेलेक्ट हो जाहूँ, बट अब वो सर मन डिसाइड करही कि सेलेक्ट होहूँ कि नहीं होहूँ, बट मैं तो अपन 100% दे हूँ तो सेलेक्ट हो जाहूँ लगथे। का कुछ तैयारी करके आ रहे हो, कैसे सोचे आप मन, नहीं। फिल्म में आना है, ऑडिशन दिलाना है करके? ऑडिशन हे करके मोला पता रहिस हे, बट मोला ये रहिस कि यहाँ आबो तो स्क्रिप्ट मिलही कुछ, तो का बोल, हिसाब से बोलूँ क्या? हाँ, तो मैं तैयारी कुछ नहीं कर रहे हूँ। तो यहाँ आए हूँ, ओकर बाद पता चलिस कि स्क्रिप्ट नहीं है, तो फिर ओनली बस आधा घंटा रहिस मोर पास, तो आधा घंटा में याद नहीं कर पाए स्क्रिप्ट। तो जो मोर मन में रहिस हे, मैं खुद से बनाए हूँ स्क्रिप्ट और ओला जाके मैम मन जगह बोले। आप मन पढ़ाई नहीं करते हो? जी, मैं करत रहे हूँ पढ़ाई। अभी छोड़ दी? हाँ जी। घर तरफ का देथे, सपोर्ट का है? फिल्म लाइन में आपको जाना है? मोर घर वाला मन मोला बहुत ज़्यादा सपोर्ट करथे, खास करके मोर पापा देवीराम अग्रवाल जी मोला अतना सपोर्ट करथे कि फिल्म लाइन में अतना सपोर्ट कोई लड़की ला शायद ही मिलत होही। जहाँ भी जाना है तो जाओ, ये नहीं कि नहीं करना है, पूरा ऑल सपोर्ट। चलो, आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, आप मन ये फिल्म के हिस्सा बनो। जी, धन्यवाद।